राम राम बेबे, सारे बहन भाइयां नै, सखी सहेलियां नै, सब नै राम राम। दो बाहणां की बात बताऊंगी। दो बाहण कट्ठी ब्याही थी, कट्ठी ब्याही थी तो एक का तो दूसर दे दिया था, बड्डी का तो, अर छोटी बोले, हम 5 साल पाछै घालेंगे, तो छोटी का ना दिया था। तो बड्डी आण कै ना अपणे लाग्गी अपणा काम धाम करणे अर अपणा अच्छी तरियां रही। इब आवै है छोटी, तो वा बिस्तरे उस्तरे ल्याई, वो तो दूसर गैल ल्याई थी। इब सासू सुसरे राजी हो के बिछावै ओढ़ै, उनका भी नरम काम था। इतणै वा दूसरी आई, इतणै सही सा ब्योंत हो गया। वो बड्डा छोरा सरकारी नौकरी लाग गया, अर बेबे सही ब्योंत हो गया। तो छोटी नै के करया, 2-3 साल तो रही साझे में, अर फेर न्यू बोली, हमनै न्यारे कर दो, हम तो न्यारे रवांगे। सासू नै के करया, वा जो बिस्तरे ल्याई थी उसके, बोली, बेटी अपणे संदूक में धर ले। कासण ल्याई थी, बेटी पहले ए भतेरे हैं, इननै धर ले। तो उसका तो सारा सामान धरवा दिया। फेर बोली, म्हारे कासण डोबरे बांट दे। बोली, काढ तो तू भी अपणे। ना काढे, न्यू बोली, क्या नाम के? तो न्यू करके ना यार, के काम करया उसनै, फेर हो गए न्यारे। नया मकान बणा राख्या था एक, जब इसी बणाया था, उसमें जाके अपणे भांडे धर लिए। वा बड्डी बोली, ए मन्नै दे दे यो नया मकान, तो सारा ही सौदा तो ले लिया। न्यू बोली, क्यों? लाट साहब लाग रही है। जाके उसमें बैठगी। बैठगी तो इब छोटी कै, बड्डी कै वो पुराणा घर बाट्टा आ गया, अर वे सासू सुसरे भी आ गए, वे भी उड़ै आए। तो बड्डी नै के काम करया, बोली, मैं रोटी ना दूँ, एक तो दूंगी, एक जाओ उनकै खाओ। बोले, बे हमनै तो न्यारे मतना पाड़ो बुढ़ापे में, जब तू पाटेगी, जब घणा बढ़िया रहेगा। हम तो एक जगह रवांगे, या उड़ै पड़ी पड़ी रोए जाएगी, मैं आड़ै पड़्या पड़्या रोए जाऊंगा, म्हारी कुण बूझणिया है। अर तो आगले दिन चार रोटी दे के गई एक जणे की, उननै दो दो रोटी खा ली उसमें तै। सांझ कै वो छोरा आया ड्यूटी पै, तो बोल्या, खा ली रोटी? बोल्या, भाई हाँ, एक की आई थी, हमनै दोनुआं नै खा ली। बोल्या, एक की आई थी, दोनुआं की ना दे के गई? बोल्या, ना। उन्नै कह दी, मेरे माँ बाबू हाथ रोटी क्यों ना दे के आई? बोली, कोन्या दूँ, एक तो दूंगी। उस छोरे नै अपणा थप्पड़ चट्टू मार दिया। मार दिया तो वा तो तड़कै ही अपणा ना छोरे तै रोटी दी, वो भी भूखा चल्या गया, बूढ़े बुढ़िया भी भूखे बैठे रहे, वा तो अपणा ठा कै झोला अपणे घर नै चल दी। उड़ै अपणा भाई से खाया जाकै, न्यू भी ना बताई के हम न्यारे हो गए। तो वो भाई आया उसनै लेकै, बोल्या, मूसा क्यों मारे, कित गए वो मेरी बेबे कै मारे? बोल्या, भाई हमनै तो ना बेरा क्यों मारे। फेर बोल्या, वो तो सै कोन्या इब आड़ै, किस तै बूझूं मैं? फेर वो बोल्या के बैठ जा बेटा, हम बतावांगे क्यों मारे। बोल्या, ये दोनों भाण तेरी न्यारी होगी, वो छोटी कै तो आंते पर जामगी। बोल्या, तन्नै न्यू भी ना बताई हम न्यारे हो गए? बोली, न्यू के बतामती। अर ये न्यू कहैं, एक उसमें जाओ, एक उसमें। बोल्या, ऐ बेबे, हम तीन भाई सैं अर दो माँ बाबू हैं, म्हारा बाटा क्यूकर होगा? तमनै तो कर दिया के एक उम्ह जाओ अर एक उम्ह जाओ। फेर तू आण कै न्यू कह देगी के ना भाई, माँ बापां नै न्यारे ना पाड़्या करैं, तो तम क्यों पाड़ण लाग रही हो? बोल्या, या बात सै बेटा, छोरे नै थप्पड़ चट्टू मार दिया होगा, वो भी न्यू ए भूखा लिकड़ के गया अर या अपणे थारै चली गई। जब वो छोरे नै धमकाई वा, अर फेर वा छोटी भी बुलाई, जब वे कट्ठी हुई, कट्ठी करके गया उननै, जब वा डटी, भाई के धमकाए तै।